काने के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। वैसे पुत्र होना चाहिए जैसे मनीष मानिकपुरी। हाँ। आज गेंदा गिरे, गेंदा गिरे रे काली, दिल टूट गे, मन टूट गे, संगी मोर तोरे अगो, सपनाथों तोला घेरी बेरी, घेरी बेरी। नमस्कार साथियों, आप देख रहे हैं एसबी फिल्म्स एंड मीडिया। आज के इस वीडियो में आप राष्ट्रीय ख्याति प्राप्त कबीर भजन गायक, गीतकार, संगीतकार, आकाशवाणी, दूरदर्शन एवं फिल्म कलाकार नवलदास मानिकपुरी जी का एक संगीतमय इंटरव्यू देखने जा रहे हैं। इस इंटरव्यू में उन्होंने जीवन के अपने अनुभव एवं संगीत पर खुलकर अपने विचारों को साझा किया है। आइए इंटरव्यू की शुरुआत करते हैं उनके इस गीत से। तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला। हाय रे माटी के चोला, ए रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला। दान धरम साधु के सेवा ला हिरदे म तैं नइ जाने रे, हिरदे म तैं नइ जाने। साधु महात्मा मन कतको बताइन, कखरो ल तैं नइ माने रे, कखरो ल तैं नइ माने। सब दिन करे अपन मनमानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला। ये पहला गीत मैं अपन रेडियो में सुनेंव, शाम के 7:15 बजे चौपाल कार्यक्रम में। मैं गौरेला पेंड्रा में कार्यक्रम में गए रहेंव। हाँ, हाँ। तो उस समय तो याद नहीं है, लेकिन वही समय मैं ये गीत ला सुने। रिकॉर्ड करके आए रहेव, फिर अपने गीत ला सुने। गीत ला फिर सुनेंव। अभी मोर श्रीमती अनसुईया मानिकपुरी जी है ना, वो तो वरिष्ठ लोक गायिका, हाँ। फिल्म कलाकार, जी। जतके गीत मैं गाए हूँ, ततके गीत वहू गाए हे मोर संग में। तो दोनों जी के आवाज में हम पहली बार सुनेन, तो ऐसे लगिस कि, हाँ। मने चोला गदगद हो गे। पहला कैसेट में मोला मुकुंद कौशल जी, हमर वरिष्ठ कवि साहित्यकार, जी। वो ह मोला पहला रिकॉर्डिंग, मने रायपुर में करवाइस। वो समय फेयर डील कैसेट रहे, शालीमार। Fair deal. हाँ, अच्छा। वो समय के बात है। तो पहला गीत मोर होइस ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू मोर, जो आज बहुत फेमस है। ऐसे करके 12, मने 16 गीत रिकॉर्ड होय रहिस हे। तब से फिर कैसेट वो के टेप रिकॉर्डर, हाँ, वाला जो कैसेट रहे, टेप रिकॉर्ड वाला रहे। तो वो टाइम में जब बहुत सारा कैसेट आपके आइस होही, है ना? बहुत सारा। तो ऐसे कौन से गीत रहिस जो एकदम गली गली आपके पहुंच गे, जेकर से आप ला लगिस कि हाँ यार, मोर जो कैसेट वाला जो गाना मैं बनाथों ते बहुत पॉपुलर होय ऐसे? हाँ, मोर पहला कैसेट में जब रिकॉर्डिंग होइस, वो गीत आज भी आकाशवाणी में बजथे। फोन करो, सुनो, रेडियो सुनो, इससे वो में भी फरमाइश में बजथे। वही ला बतात हूँ, ओला तो हमर श्रीमती जी गाए हे। अच्छा। वो कथे मने, ले दे, ले दे नौलखिया हारे हो मयारू। तो मैं कथों, अभी करजा नइ करंव उधारे वो मयारू। अच्छा। तो नौलखिया हार लेहे के रट करथे, मैं कथों, हाँ। सुतिया ले ले, बहुटा ले ले, करधन ले ले, ले ले खिनवा सुघर मजेदार वो मयारू। एला गनथंव मैं, ये गहना ले ले, लेकिन नौलखिया हार बहुत कीमती है। हाँ। ओला कहाँ ले सकबो हम गरीब कलाकार? हाँ। तो ये गीत आज भी मतलब जनता जनार्दन के जेहन में है। एक मोर बहुत पुराना वही सब एक गीत रहिसे। मैं फुटका पहाड़ गए रहेंव कार्यक्रम दे, कोरबा बालको से ओहर 47 किलोमीटर ऊपर में है पहाड़, जिहाँ सिल्वर पथरा के। देवपहरी तरफ है का सर? नहीं, कोरबा, कोरबा बालको। कोरबा भी वही देवपहरी में है। हाँ, तो वो फुटका पहाड़ हर, वहाँ सिल्वर पथरा के, पथरा जैसे, हाँ, लोहा के आयरन, हाँ, हाँ, हाँ। ओसने। अच्छा। तो वहाँ मोर कार्यक्रम होइस, तो वहाँ गीत लिखे रहेंव मैं। हाँ। हावय फुटका पहाड़ जिहाँ अड़बड़ लागे जाड़, माटी कोड़े मा सिल्वर पखरा निकरे गा खदान भीतरी जी। ये सब मोर गीत बहुत फेमस होइस। ओकर बाद फिर चलते हे लगातार बहुत सारा गीत रहिस हे। तो ये जी, नौलखिया हार के जो हमन बात करे हन, जी। तो नौलखिया हार भी वो टाइम आप लिखे हो, जी, है ना? जी। ओमा भी आप खिनवा के जिक्र करे हो, हाँ, हाँ। अब अभी हो गए वो कान के बाली हो गए, है ना? अब पिछले शालिनी विश्वकर्मा के ठो गाना सोन के नथनी, हाँ, हाँ। वो भी पॉपुलर हो रहिस हे। तो दर्शक मन के बीच जब भी ऐसे श्रृंगार के जो, का बोलथे, गीत आथे कि जेमा जो है, जो प्रेमिका है अपन प्रेमी से कुछ मांगत है कि मोर बर ये ले दे, मोर बर वो ले दे, तो ये टाइप के जब गीत आथे तो दर्शक मन में एकदम ना वो है, एकदम झूम जाथे। एकर पीछे कुछ आप ला लगथे कि श्रृंगार से कुछ कनेक्शन है? देखा, श्रृंगार बहुत बड़े चीज है, बिना श्रृंगार के सब अधूरा है। हम एक नारी ला ओकर अगर श्रृंगार में देखबो, हाँ, तो कितना सुशोभित है, और बिना श्रृंगार के देखबो तो वो हर असुशोभित नजर आथे, कोई ला पसंद नहीं आए। जी। तो श्रृंगार नारी मन के गहना है। हाँ। वैसे तो नारी मन के गहना, उनकर श्रृंगार तो ओकर पति परमेश्वर ला मानते हैं। हाँ, हाँ। लेकिन युग के मुताबिक आज के तारीख में हर नारी मन ला चाहिए गहना। जी। किसम किसम के सोन चांदी के गहना पहिने बर हर नारी मन की इच्छा रथे। तो वो मनसा करथे कि अच्छा अच्छा मैं गहना पहिनौं, अच्छा अच्छा लुगरा साड़ी पहिनौं, और अच्छा महूँ ह सज संवर के बढ़िया से चलौं, ये उनकर मन की इच्छा। और वो इच्छा ल पूरा करथे ओकर पति। हाँ। काबर कि वो भी अपन पत्नी ल बहुत खूबसूरती देखना चाहथे। बिल्कुल। हाँ, एक सुहागिन नारी है तो ओकर श्रृंगार, ओकर सोलहो श्रृंगार रहे तो फिर बात अलग है। हाँ। तो ये नाम से ना वो सब गहना ला बहुत स्वीकारथे। आपके लिरिक्स में कहिथे भी, "तहीं मोर सोलहो श्रृंगार।" श्रृंगार, हाँ। एक बार वो गाना एक बार हो जाए सर। कान के बाली में मैं मुखड़ा भर गा देता हूँ। हाँ, बस, बस। तो जनता जनार्दन। ये गीत ला हमन ना दो राइटर लिखे हन। अच्छा। एक्चुअली में। हाँ, हाँ। एकर लड़का पार्ट है जेला स्टोनो भाई। ओमी स्टाइलो। हाँ, ओमी स्टाइलो भाई, मैं, हाँ, पूरा नाम तो मोला नहीं जानत रहे। हाँ, हाँ। तो मोर लड़का जेन फिल्म के डायरेक्टर है। और ये मने स्टूडियो में मोला ये गीत ला सुनाइन, रिकॉर्ड करके लाए रहिन हे। तो अलग धुन रहिस एकर, वो रिकॉर्ड आज भी रखा है। अच्छा। तो मोला फिर जब कटक रिकॉर्डिंग में गए तो मोला बोलथे कि पापा, ये डुएट होना चाहिए गीत। तो फिर मैं लड़की के पूरा अंतरा मुखड़ा लिखे हूँ। अच्छा। ओकर बाद फिर धुन ला दूसरा करे मैं। तो जो अतना पॉपुलर आज गाना हो हे, त कहीं ना कहीं पीछे एकर बहुत कहानी है कि कोई दूसरा लाए रहिस हे, तेला आप देखे हो कि हाँ, एमा लड़की के नहीं है, त आप लड़की के भी ओमा पार्ट लिखे हो। बहुत अच्छा बात है। अब पुरुष के काम करिस टोनी भाई, हाँ। तो ओमा नारी के काम ल नवल दास लेके, हाँ, दोनों ल समाहित कर दिस, तो आज बहुत अच्छा हो गया। हाँ, तभी आज दर्शक वो गाना दर्शक वो गाना ल पसंद करथे, तो निसंदेह दोनों ला बराबर के ये है। मने हम काम करे हैं जनता बर, टोनी भाई भी, स्टोनी भाई भी है, हाँ। नवल दास भी थोड़ा सा, हाँ, करे है, तो एक बार ये गाना सुन। कान के बाली मा, होठ के लाली मा, कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। काने के बाली मा, होठ के लाली मा, ये लड़का के। हाँ। तो लड़की फिर कथे, तोल झुल झुल रेंगना मा, तोर घुर घुर देखना मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़, अब लड़ गे नैना पूरा। लड़ गे। जनता जनार्दन मन के बीच प्यार भरे नैना लड़िस, सब स्वीकारिन, अच्छा लगिस। हाँ, एक बात तो एमा जो शुरुआत जब गाना के होथे, तो साय साय रियो रियो ला, वो हमर पारंपरिक शब्द है। हाँ, ओकर बारे में डिटेलिंग से आपसे थोड़ा जानना चाहत रहे। रियो रियो ला, ये जैसे कर्मा आदिवासी क्षेत्र में या कोई भी वनांचल क्षेत्र में गाथे ना, तो बहुत सारा कर्मा है जिन ला गाथे पारंपरिक। हाय डारा लूर गे राम, बैठिन हे चिरैया, तो ये कर्मा मन म ये सब पारंपरिक धुन ला समावेश करे जाथे। तो एमा सोना म सुहागा हो गयो। तो ये भी कर्मा के अपन हरे जेला। हाँ, साय रियो रियो ला। तो वो कर्मा के जो उपयोग हमन देखथन आज के दौर में, तो आप ला कुछ लगथे डिफरेंस कि कर्मा जो अपन धुन हरे ना अपन के पारंपरिक? एक्चुअली में ये हर अलग, हमर कर्मा 12 प्रकार। अच्छा। प्रकार प्रकार के कर्मा है, अलग अलग क्षेत्र में अलग कर्मा है। और जहाँ तक कर्मा के बात है, तो बस्तरिहा कर्मा, मंडलाही कर्मा, रतनपुरिहा कर्मा, कोरबा क्षेत्र के कर्मा और बीच के कर्मा, सब अलग अलग धुन से कर्मा गाए जाथे। जी, जी। और कर्मा के गायकी हर एक्चुअली में, अब तो ओकर प्रारूप बदल गए, कोनो मेर भी कर्मा गात हन हमन। वही मैं आपसे जानना चाहत कोनो मेर भी शूटिंग करत हन, वो तो एक माने अब आधुनिक जमाना फिल्मी में आ गए हो। आगे करके। लेकिन ओकर एक्चुअल कहाँ होय? मूल ओकर कर्मा गायकी हर गांव के गुड़ी में होवे, चौपाल में। गांव के महाजन दाऊ मन रहे, उकर बाड़ा में, उकर चौपाल में कर्मा गवैया मन आवे। जी। मांदर लेके और नाच के कर्मा गावे, तो फिर धान चाउर, मोर गांव में खुद मोर नाना मन मंडल रहिन हे, हाँ, मने पोठ किसान रहिन ओमन। हाँ, हाँ। तो कर्मा गाय बर मोला अच्छी तरह से मालूम है, मोंगरा गौरनीन, वही मेर पचपेड़ी नाम के गांव है, चरण डोंगरी के पास, तखतपुर के पास। जी। वहाँ के मोंगरा हर कर्मा गाय बर आवे। और ओकर मंदरिया मन मांदर बजाए। आज भी वो बिंदार हमर रेखा देवार जिन है, कर्मा के बेहतरीन गायिका, सरगांव के पास, पथरिया के पास रहने वाली, कुकुसदा के। तो कर्मा, वो मैं आज भी ओकर कर्मा ला याद रखे, मैं बचपन में गांव में देखे हूँ, कर्मा गाय बर आवे, बेहतरीन नाच के कर्मा गाय। सुना देथों दो लाइन ओकर कर्मा, आज भी मोर कंठ में ही याद है। हाँ, एक बार। और मैं दूरदर्शन में भी गाए हूँ, और आकाशवाणी में भी गाथों मैं। खेले हरी हो गेंदा हे रामा, गेंदा गिरे काली दहरा हे। खेले हरी हो गेंदा हे रामा, गेंदा गिरे काली दहरा, गेंदा गिरे, गेंदा गिरे रे काली दहरा हे। उठा दे नागिन वो तोरे हो नांग ला, मैं देखूं ना जरा बिखवाला, मैं देखूं ना, मैं देखूं ना, है रे मैं देखूं ना जरा बिखवाला। कहाँ के बलकवा मोर कहाँ चली आए, सावा लगे बंसी वाला, गेंदा गिरे रे काली। ये कर्मा हमर बिलासपुरिया कर्मा, एकर बाज और नाच और गायकी अलग। आज भी ये गीत मोला याद है ओकर। ददरिया के बारे में आप जो यंग जनरेशन है, ओमन ला कुछ बताना चाहो? ददरिया तो मने राजा है, कर्मा ददरिया मन तो हमर छत्तीसगढ़ी गीत के वो राजा है। राजा है। ददरिया है कैसी चीज है कि ददरिया के मतलब है कि मैं एक लाइन कुछ बोलत हूँ और नीचे के लाइन में मैं जेकर बर बोलत हूँ तेला संबोधित करे जाथे। अच्छा। जैसे एक उदाहरण, आमा ल टोरे ओ गोई खाहूं कहिके ना। अरे आमा ल टोरे रे जोही खाहूं कहिके ना, मोला दगा म डारे। अब ये मेन बात कहत हे। मोला दगा म डारे ओ गोई आहूं कहिके ना, दिल टूट गे, मन टूट गे, संगी मोर तोरे अगोरा मा। ये ददरिया। एक ठो कहू सर कुछ। ददरिया ही। मजा आथे। अरे तरी पतोही ऊपर कुरता वो मोला रही रही के आथे। हाँ। पहला लाइन, अरे तरी पतोही ऊपर कुरता वो मोला रही रही के आथे। ए मोरे रानी तोरेच सुरता वो का मोहनी खवाए, जादू चलाए, बइहा बरन हो गयो। ये ददरिया के पार्ट रथे। बहुत मजा आ गया। ददरिया ओहर ओला मने शुरू से सुनत आत हे, जतका, हाँ, गाय ये शब्द ला सब सुनत हे, आपो मन जानत हो। हाँ, हाँ। जैसे नवा मंदिर में कलश नहीं है। हाँ। हैं? चार दिन के वैया दरस नहीं है। हाँ। ये ददरिया हो गए। ददरिया। तो सब एला सबे कोई जानत हे, मने जनता मन पूरा ये ददरिया है। और एला कहीं टाकीज म सुनथे ओमन। अब आन गीत मन ला तो बना के गाथन, जेला नहीं सुने रहो। हाँ। जनता नहीं सुने रहे, तो ओला हमन गाथन बना के, तेला सुनथे। और यह पूरा सबके सुने हुए, जे नंदात रथे, तेला कलाकार मन सामने लाथे पिक्चर में। कहीं ना कहीं हमर जेहन में, हाँ, वो है। एक बार वो सुनथन ना तो आपे आप पसंद आथे। वो हर मधुरस बराबर है ना, ओकर चाशनी एक अलग है। तो ये ट्रिक हरे कि अगर आप ये संगीत ला अगर उपयोग करथो, बिल्कुल, बिल्कुल। तो आपके जो पिक्चर के जो गाना है, आपे आप दर्शक मन के बीच जाही। अब देखो, एक गीत बता देता हूँ आप, मतलब, मार डारे मया फिल्म में। हाँ। फूल हसन लागे रे दारी, बगिया झुमरी गे, बगिया म जब चले आए सजनी मोरी, मन के मिलौनी रे मोरी, हरियर आमर डार मोरी। कितना सुंदर प्रेम के प्रतीक गीत है ना। संगे बनाबो चलो रंग महलिया, पीरित के दियना जला, दियना बरौनी। ये लड़की के अंतरा है। हाँ, ये बहुत बढ़िया लगता है। का मोला दइबे जल्दी ते दइबे बताए सजन मोरे, है प्रेमी नोनी मोरे, हरियर आमर डार मोरे। तो ये पुराना गीत आज 40 साल से सुनत आत रहिन जनता। लेकिन जब ये गीत ला फेर पाइन, तो फिर एक्सेप्ट करिस हे। छा गयो। अगर ये गाना, अगर ये धुन फिर अगर आही ना, फिर एक्सेप्ट करही एला। करही। तो मैं तो कहता हूँ कि ऐसे ऐसे सब चीज जिन हमर धरोहर हे, बहुत पुराना पुराना, ओमन ला लाना चाहिए सामने। और जे मन लाथे नहीं सर, जे फिल्मकार मन ह, ते मन एकर बहुत अच्छा फल पाथे तको। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तोर बिन मन नहीं लागे वो, मोला तैं अपन बना ले वो, मन म मया तोरे जगा ले वो, तोर से बंधा गे मया डोर, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो, सपनाथों तोला घेरी बेरी, घेरी बेरी। ऐसे कटक में भी एक रिकॉर्डिंग होय। कटक में रिकॉर्डिंग होइस, बहुत हिट होइस गीत। और आप सब जनता जनार्दन स्वीकारिन एला। हम जनता जनार्दन मन के बहुत बहुत उनकर मन के चरण बंदन करथन के आशीर्वाद देथे ओमन, तो हम खुशी से झूम जाथन। सर, यहाँ अधिकतर जो गाना है जो कटक में ही रिकॉर्डिंग होथे? हाँ, नहीं, रायपुर भी में होथे, लेकिन कटक में का है, वहाँ के जिन साउंड सिस्टम साउंड है। सिस्टम है, इंस्ट्रूमेंट बजाने वाला बहुत मेहनत करके बजाथे, यहाँ भी करथे। लेकिन कटक के एक अलग ही उम्दा होथे कि बात। अब कटक से बॉम्बे। अगर कटक से भी अच्छा चाहिए तो बॉम्बे जाना है। लेकिन अब तो स्थिति ये है कि बॉम्बे से भी कटक में आथे। अच्छा। कटक में वो काम होथे बढ़िया से। अब तो बड़े बड़े, हमर रायपुर में भी अच्छा अच्छा स्टूडियो होथे, लेकिन यहाँ का है, हैंड के प्रॉब्लम हो जाथे। अच्छा। उतना म्यूजिशियन उपलब्ध नहीं हो पाए। अच्छा, एक साथ सब इंस्ट्रूमेंट एक साथ बजवाना है। बजवाना है तो वो प्रॉब्लम हो जाथे। नहीं तो यहाँ भी वो कलाकार हैं, तो वो काम करे जा सकथे। लेकिन ध्यान भी नहीं दें कि चलो हम वो सब करन, ऐसे। और कटक में बात तो कैसे लगथे कि इतना बड़े बड़े पिक्चर बनथे और आपके जो सुपुत्र है ओकर नाम निर्देशक के रूप में आथे और इतना दर्शक मन के प्यार मिलथे, एक पिता ला कैसे लगथे? देखो, अगर हम पुत्र, बेटी बेटा जन्म देहे हन, तो अगर मोर पुत्र है या मोर पुत्री है, अभी मोर पुत्री उषा मानिकपुरी, जी। जेला छत्तीसगढ़ धरोहर रत्न सम्मान 15 तारीख के मिलिस हे। बहुत बहुत बधाई हो दीदी ला। है ना? और तो मोर लड़की, ओला जब सम्मान मिलिस तो मोला कतका मने गर्व लगिस। गर्व लगिस। वही प्रकार एक मोर लड़का, अगर कोई पिता के, माता के लड़का अगर गलत रास्ता में है, तो वो माँ बाप ला जीवन भर चैन नहीं है। वो हर अपन, यानी कहीं मेर भी ओला अपन शक्ल दिखाए के काबिल नहीं है, वो अपन घुट घुट के जिंदगी जीना, ये होथे। और जेखर पुत्र है, अगर एक महान नाम कमा के अउ सामने रखत हे, तो ओखर माता पिता जी के छाती ला फिर का पूछ, कितना चौड़ा होही। जी। 56 इंच कहूँ तो हमर प्रधानमंत्री जी के, वो अलग बात हरे। हाँ। तो वैसे पुत्र होना चाहिए, जैसे मनीष मानिकपुरी। हाँ। आज डायरेक्टर के नाम से मनीष मानिकपुरी ला छत्तीसगढ़ के जनता जनार्दन भी, फिल्म लाइन से जुड़े हुए जेमन बहुत सम्मान देथे, वो बहुत वरिष्ठ डायरेक्टर मानथे, हले के लइका है वो, है ना? वो कभी अपन आप ला बहुत बड़े नहीं समझे और न कभी समझना चाहिए। बड़े बनाना तो आम दर्शक के, जनता जनार्दन के काम है। तो मोला बहुत खुशी होथे कि मोर लड़का डायरेक्टर और मोर पूरा परिवार कलाकार, मोर पत्नी वरिष्ठ गायिका, मोर नाती है रितेश बंटी, वो भी स्पेशल एडिटर, एडिटर हरे। ओहू ला मिले हे एडिटर के इनाम। बड़े बड़े पिक्चर में पिक्चर में एडिट कर, कम उम्र में, कम उम्र में। वही प्रकार मोर बहू भी स्वाति मानिकपुरी, वो भी मतलब, अब यहाँ तक कि मनीष की लड़की जिन हे यशस्वी, हाँ, मनस्वी, अभी मन एक जी 10 साल के, एक जी 3 साल के, पूरा संगीत में है, डांस गीत में पूरा ये। तो ये हर एक तरह से कहना चाहिए कि खानदानी, बांस के भीरा म बांसे होथे कहे कस किस्सा। आप मन के अंदर में है। हो, तो मैं तो मनीष के नाम ला जहाँ मेर भी सुनता हूँ तो मोर छाती गदगद हो जाथे। हम माता पिता ओकर बहुत खुश हन। जी, जी। और हम भगवान से विनती करथन कि हर कोई ला अइसने पुत्र दे, जेमा माता पिता के नाक ला ऊंचा रखे और अपन ठइया भुइयां के नाक ला ऊंचा रखे, अपन देश के नाम ला ऊंचा करे। जैसे मनीष मोर पुत्र है, मोर मान सम्मान ला आज बना के रखे है, बस यही अच्छा लगथे। तो सर, का है कि अब समय भी थोड़ा बीतत जात है और आपसे बातचीत करके मतलब इतना मजा आज मोला आइस हे कहीं, काबर कि जो संगीतकार के साथ बैठ के ये जो वाद्य यंत्र के साथ जो इंटरव्यू लेना और बहुत सारा म्यूजिक के ज्ञान आपसे जो मोला मिलिस हे आज, बहुत अच्छा लगिस। इंडस्ट्री के बारे में आपके का विचार रखथो और नया नया जो जनरेशन है ते मन ला आप का अपन जो है बहुमूल्य विचार देना चाहत हो, तो ये सब बातचीत करके जो है बहुत अच्छा मोला लगिस हे। हो सकता है दर्शक मन ला भी आपके जो पॉइंट ऑफ व्यू है बहुत अच्छा लगिस होही। आपके का एक्सपीरियंस है, कुछ बताना चाहो? दरअसल में आप मन के प्यार, आपके जेन चैनल है, ये तो बहुत उत्कृष्ट चैनल हरे। जी। आप मन के प्यार, अब देखा, अभी की स्थिति में मोर 2 दिन पहली मोर आँख के ऑपरेशन होए है। हाँ। और डॉक्टर साहब मोला बोले, साहू एहू डॉक्टर मोर दोस्त है, बहुत बड़े डॉक्टर है। हाँ। और एक हफ्ता तक के तोला कुछ नहीं करना है। हाँ, वो एक तो काला चश्मा पहनना रहिथे। और काला चश्मा पहने हो। तो अब आप मन मोर यहाँ मोर दरवाजा में आए, मोर बहुत बड़े सौभाग्य है। अब मैं तो कहता हूँ कि संगीत अब एकर से आगे मोरे यहाँ नहीं है। हाँ। वो तो जो होहे तेन तो होहे, बहुत सफल बढ़िया ऑपरेशन होहे। हो गया, हो गया। तो मोला आप मन के प्यार भी मिलिस, बड़ा अच्छा लगिस। हाँ। और आपके चैनल के माध्यम से मैं तो जनता जनार्दन मन से भी यही बोलहूँ कि आपके चैनल ला बहुत सब देखें, सुनें, काबर के बहुत प्रिय चैनल हरे। कोई प्रकार के एमा, ये चैनल में मैं ये नहीं देखा कि एमा किसी प्रकार से आपत्तिजनक कोई प्रस्तुति होत हो, ऐसे नहीं। जी, जी। वो नाम से। अच्छा सर, तो इंटरव्यू के जो समापन की ओर हमन, जैसे कि आप कबीर ज्ञान सरोवर भजन संध्या करथो, जी। तो एक कबीर जी के बहुत ही भजन हो जाए, ताकि ये समापन की ओर लेके चलन। बिल्कुल। कुछ लेना न देना, मगन रहना। कबीर साहब कथे कि भाई, कुछ लेना ना देना, बस मगन रहिए उस परमात्मा के प्रति। कुछ लेना न देना, मगन रहना। कुछ लेना न देना, मगन रहना। कुछ लेना न देना, मगन रहना। पांच तत्व की बनाए पिंजरा, तामे बोले मोर मैना। कुछ लेना न देना, मगन रहना। कुछ लेना न देना, मगन रहना। गहरी नदिया नाव पुरानी, फिर खेवटिया से मिले रहना। कुछ लेना न देना, मगन रहना। अंत में कबीर साहब कथे, कहे कबीर सुनो भई साधो, गुरु के चरण में लिपट रहना। ओ गुरु के चरण में लिपट रहना, कुछ लेना न देना, मगन रहना। कुछ लेना न देना, मगन रहना। यही साहेब का संदेश है। सबसे प्रेम रखिए, सत्य संदेश, सत्य मार्ग पे चलिए और सबको राह बताते चलिए। यही सदगुरु का संदेश। और नवलदास मानिकपुरी भी आप सब ला यही संदेश देथे कि हम मानव जीवन में आए हैं तो मानव के हमर जेन कर्तव्य है, ओकर निर्वहन करन और सुंदर से जीवन जियन। साहेब बंदगी।